So guys, good morning और आज लगे बृहस्पतिवार आज एक ब्लॉग दिन बोल सोची ही कहे कि आज हमने सब जाते हैं माकुम टाउन बाजार पर এখন বর্তমান বাজে 9টা এখন নিকলি পার तो सबको के आगंतुक दुर्गा पूजा के व्यस्त থাকলে सो गाइस এখন বর্তমান আমরা যাতে हैं माकुम तनी सब जब आले ভিডিও পড়লেवा माकुम বতর দেখি মজা প্রকাল ওয়াও এখন আমরা আস্তে আস্তে রাজগড় পাই যাই রাজগড় বাগান Oh let me up with a bright smile on now Put me in the dark to won't get গড়বস্তি के দলংটা পৌঁছি যাই মানে तो বর্তমান রাস্তা ঘাট গুলা তো হতে है और এখন দলংটার কাম भी লাগলে है মানে तो बहुत दिन हो लगे এখন बनते है तो पूरा फिटिंग क्लियर नहीं है माने जे I'm waiting for you but don't hurry oh slowly oh yeah the moon is around us you look into my eyes together feel so high to make up with the twilight my only my bestie to my love let me if you want tonight little more shining star to the sky looking high राजगढ़ बागान पार करके এটা গড়বস্তি টাউন ছোটমোটো টাউন লাগে মানে They call my name like ooh somebody else and that is you ooh falling in with you not the only one doing me you already feel it that এই জন্য দলং দেখাচ্ছে দলংকে ও পাহাড়িটা মাকুম এরিয়ায় ধরে তো যেটা রিজার্ভ করতে বললা কালীবাড়ি রিজার্ভ করতে তো ऐसा माकुम আমরা স্টার্ট করতে waiting for you but tomorrow is lonely oh yeah the moon is around us you look into my eyes together feel so high तो गाइस हमने सब এখন মাকুম পৌঁছে গেলি আর এই বোলেরোটা আছে এটা ডিপ গই আছে আর লাগছে তো রাস্তাটা ডিপ গই যাইলা মানে सो गाइस माकुम के देखो जे तो सांस कर भी तो बजा कर भी एरकम लागत है माने तो कापड़ के एरकम आगुन रकम दाम उठला है माने तो सांस कर भी नहीं तो गाना का बोलला जे पूजा पीछे बजा कर भी तो पैसा में जाते भी ओहे बात तेरे कोने लागे तो आसिन मासे मिनी दुर्गा पूजा में ले दिबो सारी तोके बानस बाजार में मेला देखने जाबी मिनी साड़ी पिंडी के जलपी बेलून किने दिबो मेला बाजार में आसिन मासे मिनी दुर्गा पूजा में ले दिबो सारी तोके बानस बाजार में मेला देखने जाबी मिनी साड़ी पिंडी के जलपी बेलून किने दिबो मेला बाजार में मोय बागानिया छोरा सो गाइस हमने सब माकुम गेली बाजार से करली घूर के आसली ब्लॉगटा तो सबके देखाली और ब्लॉगटा যদি अच्छा লাগলে তাহলে লাইক করবি নতুন কেউ আছে যদি সাবস্ক্রাইব করবি আর সাথে সঙ্গে শেয়ার করে নেবি নাই ভুলে যাবি তো আজকে लिए इतना ही सिलेंडर बाय बाय।